अरे, आ बींदणी आज ही नी उठी, हैं? मैं तो देखे उठी ने रसोई में खाणो बणाई दियो भाई। अरे, आ काणो एक हफ्तो विया है बिस्तर में पड़ी है, हुती अन ठा नी पड़े के कोई काम करूं के। आ हाँ। अरे, बींदणी ने एक हफ्तो वियो है घर रो काम कीधो ने, घर रो कोई काम रे हाथ नी लगावे, ने हुती रे कमरा मांय ती बारे पग नी धरे। अरे, बींदणी ने, अरे, मारे हमें ओ सिस्टम हले नी आवे। अने तो कोई न कोई सबक सिखावणो ज पड़ी। अरे, कतरा दन विया मारी तबीयत खराब है। अरे, मारे घरों ने कनी नी दिखे के अनी तबीयत ठीक नी है, घणो नी उठीजे रियो है के काम नी वेवे रिया। अणा तका तक ने यूं फरक नी पड़े के अबे मारे इने हॉस्पिटल ले जाऊं के बात के। हाँ, सासू जी, सासू जी ने तो हेंग दिन काम करो तो सासू जी ने चोखा लागो नी, जणे सासू जी तो आए ने बोल बोल पाछा जावे। वे यूं नी पूछे के तू खाणो खाधो के नी खाधो, के पाणी पीधो के नी पीधो के। आ हाँ, कोई कने कोई फरक नी पड़े रियो अटे तो। आज एक हफ्तो वियो मारी तबीयत ठीक कोनी। मने कोई हॉस्पिटल ही नी ले जावे। आज 3 दिन विया मने खाणो खाधो ने, तो कोई नी पूछे तू खाणो खाधो के नी खाधो। अरे पापा, कोई करूं मम्मी? अरे बीनणी सा, कोई उठा रो विचार है के नी है? अरे उठो परा टेम माथे, जाओ रसोई में, खाणो वणावो के नी वणावो? के आज ही खाणो नी वणावे, एक हफ्तो वियो मैं खाणो वणाऊ री, थने विचार आवे के नी आवे? थू अटे बिस्तर में पड़ी है, हैं? उठे ने खाणो नी वणा सके? अरे बीनणी, थने थोड़ी घणी हरम है के नी है, हैं? मैं कणे केवा ढूकी हूँ, मैं पगों माथे ऊभी हूँ अटे के भाई हाल रसोई में खाणो वणाव तो थू हुती है। अरे थने थोड़ी बहुत शर्म है के नी है? उठ जा ने खाणो वणाई दे। था होरो जी टिप्पण री टेम वे जाई ने वणा री टिप्पण लेन वे जाय रिया है। ने मारो सोरो ही जाए ने तू उठ जा, खाणो वे जाए। अटे थारो पीर कोनी है, हावरो है, हावरो, ने बैठी वेने खाणो वणाई दे। सासू जी, मारी तबीयत ठीक कोनी है। ने मने एक हफ्तो वियो मने बुखार आवी रियो है, ने मारे उठा री शक्ति कोनी है। मैं केवूं मने हॉस्पिटल ले जाने बताई दो, मारी तबीयत ठीक वे, मैं हेंग घरो रे खाणो वणाऊं, काम करूं हेंग। बाकी मने एक बार हॉस्पिटल ले जाने बताई दो, मने चेक कराई दो, मने ठा पड़ जाए, मने अतरो बुखार आवी रियो, मने तमारो उठा री मने हालत नी है, मने शक्ति बिल्कुल नी है। अरे बीनणी, तू उठ ने खाणो वणाई दे। ए बाना है के मारे घरे नी हाले, आ नौटंकी अटे नी हालेला। बोली बोली उठ जा ने रसोई में हाल ने खाणो वणाव। कोई बुखार है ने कोई बीजा है, अपना आप उठी ने काम करी ने जण ठीक हो जाई। अरे सासू जी, थे हमजो बात ने, माऊ नी उठीजे रियो, मारी तबीयत बिल्कुल ठीक कोनी, 3 दिन वे मने खाणो नी खाधो। तो बींदणी सा खाओ कटू, वणायो कोनी तो कटू खाओ? हैं, कतरा दन विया, 7 दन विया है, तने बिस्तर में हुतो ने तू कटू खाणो वणावे? बींदणी उठे के नी उठे, नी जण थारा पापा रे फोन करूं मैं, वणन बुलाऊं, पछे थारे पीर जाओ। अरे, एड़ी बींदणी मारे कोटा कटो ही फोने पड़ गई, हैं? अरे, आई जदी री मोदी मोदी करे री है। कोई काम नी करे। आ बींदणी आयो थको मैं काम करूं हेंग घरो। ने यूं नी उठे ने, अरे आ तो आराम करे, आराम। कोई ताप ताप कोई कोनी, आराम करे री है। नी, नी, यूं हले नी आवे ना, बाप रे फोन करूं के भाई लेन जाओ। हेलो। हाँ, बोलो बेवाण सा, राम राम। अरे राम राम गया भाड़ में। मैं यूं केवूं के थे अटे आवो ने थारी बेटी ने थोड़ा थाने ले जाओ। मारे नी सिजाड़ी वो। अरे बेवाण सा, कोई वियो है? अरे कोई कोई वियो, कोई लकण घाले ने मेलिया के यूं ज मेलिया। एक हफ्तो वियो अटे हुती है, बिस्तरा माय पड़ी है। अने उठे ने मारो घरो कोई काम नी करे री है। जो मैं केवूं एड़ी वो मारे नी सीजे, थे थोरे घर ले जाओ। अरे हाँ, हाँ, बेवाण सा, मैं आऊ रियो हूँ वटे, मारी बेटी ने मैं हमजाई दूँ, वा काम करी, थे यूं मत केवो। हाँ, आवो, हमजे तो हमजाई दो, नी हमजे तो घर ले जाओ। कोई संस्कार दीदा के नी दीदा थोड़ा बहुत ही, कि भाई उठनो, काम करनो, हावरो है, पीर थोड़ी है, जेको हुती है, बिस्तरा में पड़ी रेवे, कोई काम रे हाथ नी लगावे री है। अरे हाँ, हाँ, बेवाण सा, मैं आऊ रियो वटे। हाँ, थार बाप ने फोन करने बुलाई दिया हूँ। अरे, मैं तो यूं कही जो थार बाप ने हमजे, ठीक नी से मारे सोरा दूसरो ब्याव करूँ, मने कोई जरूरत कोनी है थानी। अरे सासू जी, मासी केवूं थोने, मने एक बार हॉस्पिटल बताई दो, पछे मैं हेंग घरो काम करूँ थारे। नी, नी, हमें घणो वे गयो, हमें थार बाप आवे रियो है, तो थने लेन जावे बस। तो रोज रोज देखूं, आज उठ जाई बींदणी, आज काम कर देई, आज उठ जाई बींदणी, आज काम कर देई। हाँ, हाँ, ए तो उठा रो नाम ही नी लेवे। टीना, टीना बेटा, कोई वे टीना? हाँ, हाँ, पूछ लो तो टीना ने कोई वे जको। आराम करे रिया फुटा। अरे बेटा, कोई वियो, हुती कीकर है, कोम नी करे तो हावरो है ने। अरे पापा, कीकर कोम करूं, मारे आज एक हफ्ता वियो मन तबीयत ठीक कोनी, मन बुखार आवे रियो है, मने कोई हॉस्पिटल लेने नी जावे। अरे मैं तो कियो थारी बेटी ने लेन जाओ, मारे घर में आ नौटंकी नी हाले, एड़ा नाटक मारे हले नी आवे। मारे तो कोम करे तो मन सोका लागे, नी कोम करे तो how रे बुरे वेतो थको मैं कोम करूं how. जण मने ई सोका लागे। अरे थे को बाकी वां मां हेंग लुगाई केवा ढूकी। अरे दासा अबे थोरी बींदणी आई, थे कोम कीकर करो, थोरी बींदणी आई, थे कोम कीकर करो। अरे भाई बींदणी एड़ा आई जको मार तो बींदणी होमे मने नौकराणी बणाई दी। अरे विवान सा, शांति राखो, करी मारी सोरी कोम करी, अने तबीयत ठीक कोनी है नी, जण वास्ते नी जणा तो घणो ही कोम करे, मारे वटे घणो ही करती। नी, नी, मैं तो यूं केवूं कि आ एड़ी गवार ने आ एड़ी है, मने तो कोई एने लागे कोनी, कने पेरी ओढ़ी बढ़िया नी लागे, का कटी जावणो, का आवणो, कने कोई यूं है ही कोनी के, अरे मन तो कोनी पसंद ही कोनी। अरे मने क्यों एड़ा खाडा में नोक्या थे? मैं तो यूं केवूं रियो कि थोरी बेटी ने थो घर ले जाओ। अरे मारा सोरा वास्ते घणी सोरियो है, तो मैं दूसरो ब्याव कर दूं, थे तो ले जाओ, मानी सीजे। अरे विवान सा, ठंडा दिमाग हूँ एक बार होसो तो खरी कि अणी जगह थोरी बेटी वेती तो थे कोई करता? हाँ, तो कोई कोई करता? मारी बेटी वेती तो मैं हॉस्पिटल ले जावती झट दे कोनी, पहला इलाज करावती। अरे तो विवान सा, आ थोरी बेटी कोनी तो आ थोरी वो है, बुढ़ापा में आ थोरी सेवा करेला, थोरी घर री रौनक है, थोरी घर री लक्ष्मी है, तो अणी तबीयत ठीक कोनी तो थोरा बेटा ने के ने थे एने हॉस्पिटल नी वता सके अतराक? पापा, मने कोई घरा नी पूछे के अणो रा बेटा तक मन पूछे कोनी के थारे कोई वियो, थारी तबीयत ठीक है कोनी के, ओहो, कोई नी पूछे। मैं तो कोम करती, कोम करो, अणो री घर री नौकराणी वेजो, हेंग दन कोम करती नी। तो ये मने यूं के तो पापा, एड़ा मोटा घर में मारो ब्याव क्यों कीधो? अरे विवान सा, थोने हमें ठा नी पड़े। अरे थोरी बेटी एक दन जावेला, ने वण में कोई तकलीफ वेवेला नी, जणे थोने ठा पड़ी, जणे थोरी आंखें खुली के अपोरी बेटी में तकलीफ वेवे नी, जणे अपोरो कतरो जीव दख पावे रियो है। मैं ले जावा ने तैयार हूँ विवान सा। देखो, मारी बेटी ने मारा वास्ते मैं अटे नी भेजी, हैं? मैं मारे इलाज कराऊं, घर में राखूं, यूं करतो ही थोरा बेटा दूसरो ब्याव कर दो तो मने कोई लेणो देणो कोनी। थोरा बेटा ने दूसरी मल जाई, तो मारी बेटी ने दूसरो मल जाईला। मैं ले जावा ने तैयार हूँ। ओ ले, ये तो घरे बैठा मार बींदणी लेने परा जाई ने। वां में भूंडो लागी के बींदणी बीमार हती ने बाप लेने गया परा, बाप लेने गया परा, हैं? नी, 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 वेवाई सा। थे रोरे ले जावा रो काम कोनी। देखो, मारी गलती वेगी, मने माफ कर दो। अरे, मारी आंखें खुल गई, मैं होशियो कोनी अतरो। अरे, अणी जगह मारी बेटी वेती तो कीकर वेतो, हैं? नी, नी, मार बेटा ने फोन करने मैं बुलाऊं ने हॉस्पिटल ले जाई, ने अणी मैं सेवा बरोबर करूला। मारी मोटी गलती वेगी, मैं एक दिन है ना इने नी पूछ्यो, तू रोटी खाधी, पाणी पीदो के आ हुती री तो तेर तेर वती बीमार वी। ने मने वो घमंड है तो सास वालो के मैं सासू काम करू री हूँ, वो काम नी। अरे वो रो तो जीव वेवे। नी पापा, मैं थोरा हाथे हालूला, मैं तो कह दे मने राखणी वे तो मन थोरा हाथे ले जाओ। अरे बींदणी बेटा, मैं थने ले जाऊं हॉस्पिटल, ने वताई लाऊं, मैं थारी सेवा करूला। देख, क्यों बेटा, बुढ़ापा में थू ही मारी सेवा करी, एक दन मैं थारी सेवा करूला। थे ही हेंग जणा होस लीजो, देखो, बींदणी रो जीव वेवे, वा ई कदी भी बीमार वे सके, तो वनी हॉस्पिटल ले जावणी सीजे, इलाज करावणो सीजे। देखो, मऊ एड़ी गलती वी, थे एड़ी कोई गलती करजो मती। अपोरी बेटी माय वी वे नी तो अपन वितीजे ठा पड़े।